मस्त हे, नान चक। ए मन ला का सूंघ दिस रे? हाले ना डोले कहीं बोले, ए मोर मैया नइये का पथरा में परान, ए मोर दाई नइये का पथरा में परान। इस कार्यक्रम के प्रायोजक है कछुआ छाप अगरबत्ती। सूत जाओ, कछुआ जलाओ, भुसड़ी भगाओ। अच्छा खुशबू। चल। हाँ। चल ठीक है, मैं घर जाता हूँ ना, बाय। ओए हेलो, ओए मिस्टर। अब का हो गया? कहाँ जाते भेजते हैं? अरे घर जाता हूँ। अरे यार, अभी यार टाइम नहीं हो, घर जाऊँ करके बोलथस। अरे ओए पागल, अपन हाथ के घड़ी ला देख, 4 बज गे। हाँ राजा, मोला पता है 4 बज गे, तैं हर टाइम ऐसने करथस। ठीक है, जाना चाहथस तो जा, मैं तोर से कभी बात नहीं करूँ, ना तैं भी मोर से बात मत करबे, ना कॉल, ना मैसेज, ना कुछ भी नहीं। अब जाना चाहथस तो जा। आज की ताजा खबर, संबलपुर में एक टूरी टूरा ने प्यार किया, एक दिन में ब्रेकअप हो जाए। अयम प्रवाचकः संप्रति वार्ता श्रूयताम प्रवाचकः रोंगो। नई दुनिया में देख लू काली। ये खुशबू, अरे छोटे छोटे बात बर नाराज हो जाथस यार। अरे मोर दिल की बात ला समझे कोशिश कर। हाँ, बोलबे तब ना समझहूँ। देख खुशबू, वैसे तोला घर जाए में बहुत देरी हो चुके हे। अगर तैं घर देरी से जाबे ना, तोर मम्मी पापा ला पता चल जाही कि खुशबू कहाँ आथे, कहाँ जाथे करके। अगर तोर मम्मी पापा ला पता चल गे ना, तो हमर दूनों झन के मिलना जुलना बंद हो जाही। एकर सेती बोलत हूँ कि जल्दी घर जा। अउ एकर दई ला जानिस नी, टूरी सने से होथे कि ओकर दई तो मन ला खुला सुख होती। सुना राजा, हाँ? कल कितना टाइम आथस कॉलेज? अच्छा यार, 10 बजे आहूँ ना, इंतजार करबे। 10 बजे आबे? ठीक है। ठीक है। 10 से पहले आ जाबे। नहीं, एको कन अउ गदबदा सकथे। तो ठीक है, सुना सर, ठीक है, मैं घर नहीं हूँ, तो मोर पास कॉल कर लेबे, ठीक है? ठीक है। Bye. Bye. Love you. Love you too. देख के जाना राजा। साले मोला नहीं दिखस भाई। काला दिखही, क्योंकि प्यार अंधा होता है। ते काली कहीं आए रे बठवा, तोला साले टंगिया म गोंद के बसला म सुधारहूँ रा। या नोनी देखत होही दादा, 4 बज गे। मैडम नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कैसे? चलो, कोचको मैडम। हाँ, कैसे लेट हो गए हैं? मैं लेट हो गया? मैं लेट नहीं हो रे। काय? ते बठवा सन सेट हो गए ना। मतलब? मतलब? मैं तुंहर पूरा गदर पिक्चर ला देख डारे हंव। एक प्लेट ला अभी लगाहूं किसे, एक प्लेट ला काली 10 बजे लगाहूं किसे। रा रे टूरी रा, ते कॉलेज आथों कथस, अउ टूरा मन सन गाना ल गात रथस। मैं अभी मोर डोकरी दाई ला बताहूं, मतलब बताहूं। रुको, सुन ना। ये चीज के बारे में माँ पापा ल झन बताबे ना। मैं बताहूं जात हूं। वहाँ मत बताबे ना। हैं? तहान ना पूछही ना तो कबे खुशबू अच्छे से पढ़ाई करत हे, दरी फर्स्ट हे इसके में। खुशबू अच्छे से पढ़ाई करत हे, दरी फर्स्ट हे कहूं। हाँ। मैं उसने नहीं कहा, ए टूरा बठवा सन सीधा भ्रष्ट होही कहूं। हैं? अरे! दिन भर गारी देत रहा, चल जल्दी डोकरी दाई अब्बड़ खिसियाथे, घर जाबो। चल ना, तो जल्दी जाबो, तो यहाँ लेट करत हे बस गोठिया के। चल, चल। चल, चल। अउ टना टना टूरी। अउ तोर बाल खुला खुला। मोला तो फंसाए दे हस रे। दीवाना बनाए ले रे। चल ना। चल ना। मोला तो फंसाए ले रे। दीवाना बनाए ले रे। मोला तो फंसाए ले रे। दीवाना बनाए ले रे। नहीं तो। कइसे कर सकती है? कइसे ते पोटारथस त तोला गारी नइ देंव, मैं पोटारथंव त कइसे गारी देथे रे? काबर गारी नइ दे भाई? ये मैं कहाँ गे? घर में तो देख, कहाँ जाऊँ मैं? आजकल ए, कहाँ जा रहे डोकरी के? बाहिर भट्टा घलो नइ जांव टूरा के। मार देथंव लात में। वो सलाक ते के गाँव। सब ला पूछत रहिथे, देख ना नहीं, एकदम इंटरव्यू लेत रहिथे मोर सबो चीज। तहूँ बहिर जा। ये दे। तू गोठिया फ्री है? मैं तुम्हार सुंदर सुंदर दिखथे ते मोला नइ बइठत। अच्छा सुन ना माँ, हाँ। कुछ बनाए हे का दीदी ह कुछ? हाँ, एला बने खवा। काबर? ए पचो का हे? मतलब? मतलब? हाँ। तेरे मेरे बीच में जो आएगा, फटक ले मार के बैठाएगा। काय गोठियाथो दुनों झन? कुछ नहीं, माँ। नहीं, नहीं, काला ग? इन वन फंक्शन में भाग लिस नोनी हा। कॉलेज में? कॉलेज में दू झन टूरी टूरा नाचिस। हाँ। इतना नाचिस, इतना नाचिस, गजरा छाड़त ले ना। बने कर। नाची। अब एकर गोड़ हे ना, पाटा में जाके इधर लागिस का बेटी तोर गोड़ में रे? ये दे। अरे पता तो ना, माँ नहीं जान करते ना। काला गोठियाथो? कहीं नहीं, वो कुछ नहीं, टूरा पगला है, कुछ नहीं। यार, मोहब्बत ला तोर दई नहीं जाने। हम नहीं जाने उसने ना। तू मन कदे तले टपक गयो रे। ये! का टुसुर फुसुर गोठियाथो? ते का जानबे डोकरी? मैं का चीज ला नहीं जानों, मैं सब चीज ला जानता हूँ। ले बता। काला? ते काकरो सन प्यार करे ते मैं जानबे। नहीं जाना भाई। अब मोबाइल के में बता दे दे तुम। मुझसे तुम का मोल का मत कहे। का गोठियाथो? सुनत हस माँ, ए टूरा सने मैं कॉलेज नहीं जाऊँ भाई। का हो गे? महूँ ए लाइन मारे सन कॉलेज नहीं जाऊँ भाई। काबर झगड़ा होत हे दई? ये अब्बड़ हरामी हे माँ। का हो गे? ये अब्बड़ हरामी माँ। का हो गे? लाइन मारथे माँ। का के हे? नहीं हो माँ, अब अभी धान वान नहीं लुआथे, कटाई नहीं चलत हे बे। तो धुर्रा आथे ना, तो ऐसे ऐसे करत रहूँ, तो लाइन मारथे, कहाँ दूर से बे। अपन वाले मोर सहेली मन मारथे। ऐसे कर, ऐसे, ऐसे। हाँ, वो तो मोर सहेली मन मारथे इसने करके। अरे, वो धान मिसथे ना, त भांस उड़त होही, तेकरे से उसके। ता, अउ सुनत हस माँ, मोर सहेली मिठाई लाने रिस माँ, बिना बताए हर के खा दी। ये दई, तो तोर बर तो खाना भेज तो, तोर बर काय? हम मस्त वाला बैग पाहूँ, वाह, नवा। ई पाए माँ, मोर सहेली ला चोरा के लाने हे। ये भगवान। काकर बैग हे? सहेली, सहेली। टूरा मन ला सहेली कथे? सहेली हर कथा। अरे त ओकर तो नान नान चुंदी रिस रे। ओहो, ना हेप्पी कटिंग कटवा रिस, जुहा हो गे रिस। अच्छा, ओकर बबा दई मर गे त मुंडी हो गे रिस। काय गोठियाथो गा? कहीं नहीं, वो टूरा पगला गदर के हारे। अउ माँ मोला कुछ खान पियन नहीं दे, वो मारा पीटल ने नाम थे जाने। काबर? अउ ना गारी देत रहिथे तोर माँ, अब्बड़ हरामी हे, मोला अब्बड़ काय काय कहत रहिथे। नहीं। टोटल मसा दूँ। बोला। मार दूँ। उसने कइसे? अब्बड़ हरामी डिंगरी हे। अरे! का सुनत हों मैं? मैं एको दिन नहीं कहूँ। हाँ, एको दिन नहीं कहूँ, का तभी काबर ऐसी चिपक के बैठे बस, ए? अउ मोला मसा तू कर लेन, मसा दिन, मसा। एक ना मसा। कइसे करथे दई हो? देखी मम्मी, मसाज करी। कइसे कहत हे टूरा, पगला गे हस कथे? मैं कब तोला मसके हूँ रे? अरे। ते दिमाग खराब मत करे कर मोर कर। त कइसे करबे तहन? तोर ददा नहीं हे। मैं दुनों झन के मसक दूं टोटा लाई। मसक दूं, मसक दूं, क्या मैं हाँ कुछ नहीं जाने। पापा एक ठन बात ला बताऊं, कइसे करथस तेला? हाँ, ये तो मसक। फोकट फोकट के मत क्या करते हो? तो बोला। ले माँ, मैं जात हूँ। आओ। आओ ये। काय? उल्लू बनाया, बड़ा मजा आया। सुन ना नोनी। हाँ। कथरी चद्दर ला उतार देबे, छत में सुखा डरे होही। ले ना, मैं खाना खा के निकाल दूँ। आओ। आ तोर कुछ बाचे हे फुग्गू? डबल फुग्गू। मोरो चड्डी ल हेर देबे रे। ये मैं ना, बिल्कुल के बस से तेल मोला छुएल कहाथे। हेर देबे रे। नहीं हेरो, नहीं हेरो। कोनो टूरा ल दे बेंदरा मन खा देथे रे। इधर। कहीं कपड़ा ला ताल बेंदरा कहीं रे, बिंदी बाँक के टूरा। बेंदरा नहीं खाए वो, एक दिन बेंदरा मोर चड्डी ल पहिन के पीपर रुख में चढ़। अब पीपर रुख में टेंगे, टेंगे। ये देख। अरे माकरी बेंदरा होही वो, पतोरा ले आ रहिस होही। अब्बड़ हरामी रहिथे, तेला जानत हस। पतोरा ले नहीं आ रहिस, वो नरसिंहनाथ ले आ रहिस। आई। अच्छा बेटा, ते वो बात ला छोड़, ते मोला ये बता, हमर खुशबू के पढ़ाई लिखाई ह कैसे चलत हे? मोला तो टूरा सन भसकी दिही ते। कैसे? मतलब? कुछ नहीं। मैं समझे नहीं का। हैं? तोर लइका के पढ़ाई एक नंबर चलत हे। गऊ। पूरा गरियाबंद ब्लॉक, गरियाबंद जिला, हाँ। पूरा संबलपुर में तोर बेटी हे ना, पूरा टॉप करही, टॉप। गौकिन। ये रंगो। ओए। बेटी हे तो बाबू मोर खुशबू जैसे गौकिन देनी ठगो। काय चीज के कमी हे मोर लइका में? पढ़ाई लिखाई में फर्स्ट, नचई गवई में फर्स्ट, काम बुता में फर्स्ट, सब चीज में एक नंबर। मोर खुशबू सही दिया धर के खोजल नहीं मिला दाई। हाँ, तोर बेटी पढ़ाई लिखाई में फर्स्ट, नचई गवई में फर्स्ट, अउ लाइन मारे बर फर्स्ट। का? जे दिन में जानबे डोकरी हो जाबे फर्स्ट। का कहेस रे? हाथ ल अइसे हला, ततका पन तो मरारिन मन चेंज भा जाथे। अरे मोर लइका के बारे में का तारीफ करों? मोर बिहाव नहीं हरिस ना? तहन तहूँ लाइन मारी रे। नहीं दाई। पहली बने बात ला सुन ले कर। अरे मोर जवानी टाइम में ना, मैं जैसे रहे हों ना, हमार खुशबू मोर जैसन फोटो कॉपी करो की। चाल चलन रूप रंग जैसे महतारी उसने बेटी। अउ दिखते छे तोरो कई झन सेटिंग रहिस। का के हे? हाँ? अब्बड़ मजाक करथस दे। त डोकरी दाई त मजाक नहीं करहूँ वो। हाँ, मैंने कहा था ना। ए डोकरी दाई। हाँ। मैं तोला एक अब्बड़ दिन के एक ठन बात कहूँ कहत रहे हों। काय बात रही? देख, नातिन नतरा के बात ल गलत मत नहीं समझों बेटा, ते बता ना भाई, मोर तर काय बात ल छुपाबे ते हो? ए डोकरी दाई। हाँ। ते अकेली घर में रथस। हाँ। अब महूँ अकेला घर में रथों। तो? डोकरी दाई। मैं तोला देखथों त मोला एक डौल, एक डौल के लागथे। ओसने नहीं कबे दाई, मोर लाज लाग गे। अब मोर दिल काय कथे जानथस? काय कथे? ए फूलमती, फूलमती तोला कैसे लागथे? फूलमती, फूलमती तोला कैसे लागथे? तोला कैसे कहाँ डोकरी मोला बहिन लगा। त घर में सेफ्टी खाबे नहीं जाते सिर्फ पगलो। मैं नहीं जाओ। काबर? ओल भर के बरा सन फुला। ए छिरे। बाल्टी में पानी धर के खेत डहन चल देते। मैं खेत नहीं जाओ। काबर? अभी अभी ऐसे नरई मन ठार ठार रथे त अब्बड़ गड़थे वो। त तरिया डहन नहीं जाते रे पागल। मैं नहीं जाओ। का हो गया अब? ओती महिला मन कमांडो मन कूदाथे, एक दिन चड्डी ल धर के भागे। त ते नहीं बैठस रे? हाँ, बैठो ना वो। कहाँ? कभी कभी हमर छत में बैठ जाथे। ओकरे सेती हमर घर सारी बात साथ दई। डोकरी उसने नहीं कहा मैं। तो कैसे कहा तू? हमर छत वाला सेप्टिक में कहा था। ये भगवान, तो में तो पाइप नहीं लगा है ना अभी। त पाइप ला नहीं लगा है त ऐसे ओली ल धर के नहीं झोंका था। अब्बड़ मजाक करथस ते। ओमे पाइप ला लगा डारे हो। हाँ। ए डोकरी दाई, हाँ। आज हमर घर में कोन आथे जानथस? कोन हा? आज ना नाचा देखे बर तो दोनों झन बहिनी मन आवत हे कि त मैं खुशबू कर फोन लगा रही तो मोला बताइस। महू ला बताइस हे। महू ला बताइस हे? तग आथे। ए वाह। हाँ। तोर बहिनी मन मत्त मत्त हे वो। एकदम सुंदर बेटा, स्वर्ग की अप्सरा, रानी परी असन खूबसूरत। एकदम सुंदर। एकदम सुंदर। दूध में धोए के पिए के लइक। कैसे? अरे मोर मतलब ना, एकदम गोरी चिट्टी, एकदम सुंदर दिखथे मोर बहिनी मन। ऐसे का? तो दई। तोले मत्त हे। एकदम सुंदर का। मोर उछे। ऐसे का? ए वो? हाँ। तोर दमाद मन खजबुसहा सन होही ना वो। बने हे गा, वहू मन ह। वहू मन बने हे? हाँ। ए वो, तोर दमाद मन घला का आथे वो? सबो झन आथे बेटा, लोग लइका घलो आथे। तोर दमाद मन ला मत बलाबे वो। काबर? मोर काम बिगड़ जाही वो। दे? त मोर बहिनी दमाद मन आही, त मैं तोर का काम वो मन काबर आही वो? काबर नहीं आही? मोर घर, मोर दुआर। मन ला नहीं बलाते। त तोला का दिक्कत हे? आन दे, आन दे, आन दे। कैसे? आन दे, तोर दमाद मन, मोर का दवाई हे। काय दवाई हे? ओ मन ला एक एक पौवा पिया के सुता दूं। तोर दमाद मन ला। हाँ फिर? तान में रात कन। काय री? तोर बहिनी मन सन। काय? कंबल ला ओढ़ के। इधर। नाचा देखे जा। आराम। ढंग से गर्मी ह भागे नहीं हो, कंबल ला ओढ़ा। तहूँ जाबे न वो, हमर सन नाचे देखे बर, बड़ ठंड लागथे, त नहीं जान दई, सरी काम बुता पर। ए डोकरी दाई। हाँ। तोला एक बात पूछथों। काय? बबा काय कहे रिहिसे? का कहे रिहिसे? 4 महीना बर रईपुर जात हन बेटा कहे रिहिसे। हाँ। आज 4 महीना ले के महीना होगे तोला मालूम हे? ये भगवान, देखते देखत समय ह बीत गे, मोला कहीं चीज के पता नहीं चलिस। देख तो हे, 8-9 महीना हो गया अभी, फेर एक ठन फोन ला नहीं लगा हे डोकरा। 8-9 महीना होगे? त गा। त तोर पेट कइसे नहीं दिखे बता? ए भाई, कइसे गोठियाथस रे? मैं कहा डोकरा ओती रईपुर के एती कइसे तन दिस रे का? अब्बड़ मजाक करथस भाई। त डोकरी दाई त मजाक नहीं करूँ लड़की। त सुन ना बेटा, ओए। मैं तोला पूछथों ही, कतको काम बुता में व्यस्त रहे आदमी ह, उसने करके 10 मिनट के समय नहीं होही? त महूँ के तो भाई एक दिन तो फोन लगाना चाहिए वो आदमी ला। त दे, लइका मन संग गोठियातिस, मोर संग बात करतिस, कतका सुघर लागतिस, बता तो ही। त? फेर जब से गे तब से भुला गे बेटा, संसो फिकर में सरी मोर तबियत खराब हो जात हे। कइसे लागत हे वो? मोर छाती ह ना, धकर धकर लागत गा। कइसे लागत हे? धकर धकर। तोर धका धका ला देख के मोला भकर भकर। कइसे लागत, कुछु बताबे वो? नहीं जानो, नहीं जानो का बीमारी हे मोला, नहीं जानो का बीमारी हे मोला, डॉक्टर बलाव गा, सूजी पानी जल्दी करो। बैगा बलाव रे, झाड़ फूँक जल्दी करो। नहीं जानो का बीमारी हे मोला, नहीं जानो का बीमारी हे मोला, डॉक्टर बलाव गा, सूजी पानी जल्दी करो। बैगा बलाव रे, झाड़ फूँक जल्दी करो। मोला डरवा डारा त दई, मैं डर्रा गे रहेंव अभी। ते कइसे करत रहेस रे? मैं तोर बुपू चेक करत रहेंव। एला बीपी मशीन कथे रे पगला। मैं नी जानंव त एला बुपू मशीन का। एकरो सेला ह नहीं, एकस लाग। ए दे टोर दे डोकरी। ते ह तो टोरे हो। ए दे, ए चड्डी पहिरी तहुल टोर। ये अच्छी है। एला कइसे जोड़हूँ ले बता। ए डोकरी दाई, हाँ। आज ना खुशबू 10 बजे ओकर रिजल्ट निकलइया हे, काले जाबो कइसे? त सुन ना, हैं? इते हमर बहिनी मन आत हे ना, त मैं ह का साग सब्जी बनाहूँ कहिके सोचत रहेंव, बताओ। ए रांधबो आलू चना। सुन ना गा, मैं ह रखिया बरी बनाए हों, अब मैं ह ओला काय संग रांधहूँ बताओ? 1 किलो भांटा ले आबे। भांटा मतलब सिंगी भांटा, गोलेंदा भांटा, नान नान लुटू भांटा। अरे वो वाला भांटा रथे ना, जो एक ठन एक साग होथे तेला। ऐसा लंबा वाला, सिंगी वाला भांटा। सिंगी भांटा, हाँ, चल ठीक हे। अउ 1 किलो पताल ताजा ताजा। अउ? अब 20 रुपया के मोर बर सुस्की। देखत हो एकर मटकई ला। मोर सहाड़ा देव दलदलही त इतना कुदई कुदहूँ नी डोकरी। अरे, अरे, डोलत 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 रे, सुपर डोलत रे। छाकला ला, छाकला, छाकला। मोर कर मटमटाए मत कर डोकरी। एक लात दूहूँ त पाछू त मुड़ी भार गिरबे मैं बता। ले डोकरी, मैं जात हों। दे पैसा दे। पैसा? हाँ। खुशबू ल पैसा ल भेजवा दो, मैं एकन टीवी देखत हों, बड़ मन लागत हे। ले चल ठीक हे, मैं बजार तन जात हों, तुरंत भेज देबे, ठीक हे? हाँ। चल ठीक हे। ठीक हे। घूम फिर आबे मोर गाँव मा। काय? रूपया मोर नाव मा। घूम फिर आबे मोर गाँव मा। रूपया मोर नाव मा। बैठे कहूँ सिवनी के बाजार मा। मन के मिलौनी बड़ा जोर देबो, मन के मिलौनी बड़ा जोर देबो, मन के मिलौनी बड़ा जोर देबो। पूछत पूछत आहूँ तोरे गाँव ला। का होगे? हैं? काय होगे? या यादव, तें हर जी गात रहे जी। पूछत पूछत आहूँ तोरे नाव ला। जय राम जी। जय राम, जय राम, जय राम। कतका लाम, कतका लाम, कतका लाम। कहा? तोर एहे मेछा। वहाँ तोप डारिस मुँह ल देखो। यादव भैया, तें हरस जी? हाँ यार। सब बने बने गा? सब बने बने, हाँ। तो डौकी बने हे? वाह, कइसे बने नइ रही? धान पान लुवई चलत हे। अइसे का? मैं लोग लइका नइ पूछों, सीधे डौकी ल पूछथों मैं। काबर डौकी ठीक रही, त लोग लइका बने रही जी, है नी? चल बने हे। हमर खुशबू ल देखे हस? अच्छा, तुँहर खुशबू ला? हाँ। ओला त मैं रोज देखथों। एक झापड़ दूहूँ साले, एती गाल एती फेंका जाही, बता। कइसे? मैं तोला बता देहूँ, ओला मत देखे कर। नइ देखना हे मोला। खुशबू सिर्फ मेरी है। अरे ले, नइ देखों भैया, हाँ। नइ देखस? हाँ। चल अब बता। कइसे? खुशबू ल देखे हस? नइ देखे हों। साले तोर आँखी फूट गे बन बिलवा। वाह। ए यार, मुँह अतका बड़ आँखी भगवान बनाए त नइ देखते? मुँह चले चमकाथस यार एकदम। चुप! साले पागल औरत। ए! मैं औरत हूँ? आया? मैं औरत हूँ? ते काय ते मेला देखे हों ते मैं जानहूँ। अब मैं तोर अंडरग्राउंड ला कइसे जानहूँ भाई? अब ते काय हे तेला ती जान सकथस, नहीं तो डॉक्टर मन बता सकथे। एक काम करबे, काली गरियाबंद जाबे 10 बजे। काबर? कस के पानी पी के जाबे, सब ल उघार देबे। मतलब एक्सरे कराबे का, माला मुंदरी सब ल पहिरबे ना त हेरे लागथे गा। अउ सूत जाबे। अउ तो नीचे से लेकर ऊपर तक सोनोग्राफी कराबे, डिजिटल वाला कराबे, रंगीन में दिखथे तइसने वाला हो। अउ ओकर रिपोर्ट ला लान के मोला देखाबे, त मैं ध्यान से नीचे से लेकर ऊपर तक चढ़हूँ, तब जानहूँ ते औरत अस कि पुरुष अस तेला। ये कुछ भी बोलथे, अगर खुशबू आही ना, हाँ। त बजार तन भेज देबे, ठीक हे? ले, ठीक हे, भेज दूँ। ले चल, ठीक हे, आओ। मोरी सपना के राजा रे, मोरी दिल मा समा जा रे। मोरी सपना के राजा रे, मोरी दिल मा समा जा रे, तोला मया करहूँ जादा रे, सखी करत हँव वादा रे। तोर नाम के मेहंदी लगाहूँ, तोला रंगना अपन मैं रंगाहूँ, तोर नाम के बिंदिया लगाहूँ, दिल धड़कन मा तोला बसाहूँ। बजरंग दीवानी सिंह तेरी सत्यवानी, मोरी सपना के राजा रे, मोरी दिल मा समा जा रे, तोला मया करहूँ जादा रे, सखी करत हँव वादा रे। काय गा मूर्तिकार? एक नंबर नाचथस। सब ला सीखे से हमर माँ, नाचे नहीं सीखे। अइसे डबरा ल छींक के कोतरी ल फेंक देथे अउ टिंग टिंग करत रहिथे। फबे नहीं रे, मत नाचे कर, एकदम डंड़वा असन अइसे मुड़ी ल काटत हे। टेंगनी हरों, टेंगनी। टेंगनी। अब मैं सिंघी हूँ, सिंघी। त हमर नी फबे त जोड़ी हे। नी, मैं ले रुदवा हूँ त। चल। मैं रुदवा हूँ, ते ढोंड़िया हस। नहीं, खोखसी ल जादा खाथे करे ढोंड़िया। ये कइसे एकरा बैठा बस का? ए, अब्बा जान के तू ही ला देखा दो रे। मोला देखत रहिबे ते, हाँ। ए बुआ। का होला? ये का पहिन के आगे हस रे? नाइटी पहिने हँव, नाइटी। नाइटी? लुगरा पहिने हँव, नहीं देखत हस? ये क्या डिजाइन है रे? क्या? एसी वाला ब्लाउज हे का? खोदा तो पूरा गुदगुदी लागथे। गुदगुदी लागथे। हमर गुदगुदी मर गे रे मोर तो। ए टूरी के डिजाइन ला देख तो, ए कपड़ा कम पर गे का रे? नहीं गा, डिजाइन हरे, फैशन हरे आज। हमर डोकी दाई मन पहिने आज पूरा बहिन टाइप के यार। अब के मन तो कदे कर छेदा, कदे कर बेधा, कदे कर नाड़ा। ओ दाई नाड़ा फाड़ा कहीं नहीं रहे दादा। ए, अतका अतका अस्तीन रहे। ओकर बाद अतका होइस, ओकर बाद अतका होइस, ओकर बाद अस्तीनिच नहीं रहे कहीं। एमे नाड़ा सिस्टम निकल गे, नाड़ा। कई झन तो सलमान खान बॉडी देखात हे। एकर कटिंग ला देख तो, ए का कटिंग हे पाछू तन, यह दे दिल कटिंग, कदी आमा कटिंग, कदी हड़िया कटिंग, एक से एक साले, एक से एक डिजाइन निकल गे रे। लेकिन एक नंबर दिखे साड़ी में, एक नंबर मोला पसंद हे। एकदम शिक्षा कर्मी मैडम असन दिखे, मस्त। वाह, पढ़ाई या पूरा नहीं हो, नौकरी लगाथे भी। ऐसे का? तो नहीं। वो तोला शिक्षा कर्मी फार्म डाले कि सुने रहे? हाँ, फार्म तो डाल दे रहे होंगे, पापा किहिस तहां डाल दे। मत डालबे रे, बेकार नौकरी। काबर, वो तो अच्छा नौकरी हे रे। बहुत बेकार नौकरी हे। तोला मोला पूछ के डालना रहिस ना। तो का होगे तमी? अरे, शिक्षा कर्मी मैडम बन में, अगर ते मैडम बन जाबे। हाँ। अब आजकल नान नान टूरा मन सर बन गे। हाँ। ते जाबे त लाइन मारही। पर बेकार नौकरी कथों। तो का में डालूं त? एम डारबे, आंगनबाड़ी में डारबे टूरी, 10,000 मिलथे, 10,000। तो काय के? 10,000 मिलथे हर महीना। काय के फायदा? काय के फायदा? ओमे बहुत फायदा हे। कैसे? त लइका मन के रेमाट बस ला पोंछना हे, 10,000 अंदर। ओ का 10,000? 15 दिन ले रेमाट पोंछना हे, 15 दिन ले मीटिंग जाना हे, बस। अतकीच काम हे आंगनबाड़ी में, कुछ नहीं हे। मैं जात हूँ बाजार तन, ठीक हे? हाँ, जल्दी। बाजार तन ले तोला कहीं लानना हे? कुछ मत लानबे, मोर बना देबे गुलाब जामुन, जलेबी, समोसा, एक दर्जन फटाका। फटाका? तोर दई के कहीं अउ दिखत हे का रे? तो हमर दई के ऊपर नियत लगा हे। अरे, अभी देवारी नहीं हे, दसरा हे ना, तो फटाका ल काय करबे ते? सब झन फोड़थे, पास होथे, त महूं फोड़हूं। अच्छा, रिजल्ट निकले हे। हाँ। ते घोलही अंडा होवे रे। तो नहा नहीं तो पांगा। ले मैं जात हूँ, जल्दी आत हूँ। ले जल्दी से आबे हो। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अउ बठवा तन मत जाबे। कौन? वो बठवा टूरा कटे तन जाऊँ कथों। एती जाबे सारी जगह च नहीं, यहाँ ती घूम घूम। ले ना, इतना टाइम हो गया, राजा की कोई पता च नहीं हे। बोले रिहिसे कि 10 बजे आत हूँ खुशबू करके, मगर अभी नहीं आए। तो कल ऐसे करथों, रास्ता में होही, एक बार कॉल करके देखन। कैसे नहीं आती रे? दे बीड़ी उड़ी पिया दादा। कैसे नहीं लगाथे रे? नेटवर्क नहीं है का? टावर नहीं है। हेलो, कैसे नहीं बाजी? बाजाथे, हाँ, जाथे, जाथे। आन तो दे, चमकान दे कोला। अभी किस कहाँ टावर नहीं, कहाँ? हेलो। हेलो। हाँ खुशबू। हाँ राजा, का करथे बस? अरे यार, मैं बहुत थक लगत रही तो सोए हूँ। अरे यार, तो सोहूँ कि कथस, यहाँ नेटवर्क के प्रॉब्लम है, मैं परेशान हो जाथे, बोलते हैं सोए हो घर में कथस। कतना टाइम से वेट करत, पता है तोला? अच्छा, ठीक है, मैं जल्दी फ्रेश होके जल्दी आके प्रयास करत हूँ। अच्छा सुने राजा, जल्दी से आबे, मोर साथ में नौकर आहे। अच्छा बाबा, चल मैं फ्रेश होके तुरंत आता हूँ। अच्छा खुशबू, सुनत हस? हाँ। अरे यार, अगर तैं पहले पहुँच जाबे ना, तो मोर इंतजार करबे, अगर मैं पहले पहुँच जाऊँ, तो तोर इंतजार करूँ। ठीक है। तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा। मया, मया। काहे लगथे मया, मया। खुशबू। का राजा, मैं कितना टाइम से वेट करत हूँ, पता है तोला? अरे यार, ये खुशबू सुनत हस, जतना समय तैं मोर इंतजार करत हस ना, मैं भी यहाँ उतना समय के आ गया हूँ, मगर मैं तोला छुप के देखत रहेंव, अगर खुशबू मोला एक पल नहीं देखही, तो कैसे करही करके। अच्छा सुनत हस राजा? हाँ? मैं तोला एक पल भी नहीं देखों ना, मोर दिल बहुत धक धक करथे, डर लगथे राजा, का करत हे, का नहीं, काकर साथ हे, कैसे? ऐसे का? ये खुशबू, सुनत हस, मैं भी तोला एक पल नहीं देखों ना, तो मोर दिल में अजीब सा बेचैनी छा जाथे यार। अरे मने मन में सोचत रथों, गुनत रथों कि खुशबू का करत हे, कैसे करत हे, अभी तक मोला कॉल कैसे करे नहीं करके। अरे वही पागल, जैसे तोर हाल हे ना, वैसने मोरो हाल हे जी। अच्छा, हाँ, हाँ। बात तो अच्छा, ए खुशबू, हाँ। मैं तोला कुछ काम बोले रहेंव ना। काम बोले, कौन से काम? अरे पागल, आज हमर दोनों झन के रिजल्ट निकलने वाला रहिसे, ओला बोलत हंव। अच्छा, ओला बोलत हस। हाँ। सुन ना राजा। बोल ना। मैं पास हो गई हूँ राजा। तैं पास हो गए? हाँ। ए खुशबू, ये तो बहुत खुशी की बात है यार कि तैं पास हो गए। अच्छा, मोला एक बात बता। बोल ना। तैं तो पास हो गए, हाँ। लेकिन मोर रिजल्ट के का होइस यार? अरे बोल ना जल्दी। अच्छा, तैं है ना? हाँ। हाँ, तैं भी पास हो गइस। अच्छा, मैं भी पास हो गया हूँ। यस। ए खुशबू, आज तो डबल डबल खुशी हे यार। अरे तोर रिजल्ट निकलिस, तैं पास हो गेस, अउ मोर रिजल्ट निकलिस, मैं पास हो गेंव। आज तो घूमबो, फिरबो, फुल एंजॉय करबो, फुल शॉपिंग करबो आज। काबर के बहुत खुशी की बात हे। हाँ, आज डबल डबल खुशी। पता हे राजा, ये चीज ला ना मोर माँ पापा जान तो बहुत खुश होही, अउ मोर माँ कही कि मोर बेटी पास होगे कहिके। अच्छा, ए खुशबू, ये तो तोर मम्मी पापा के बात हे यार। जब मोर बूढ़ा बाप ला पता चलही ना कि ओकर राजा बेटा पूरा यूनिवर्सिटी में टॉप करे, पता हे, ओकर शकल तो देखने लायक रही। फिर आ गया रे शमशान घाट के मुर्दे। अघोरी है हम। इस नांग नांगिन को मेरे को पकड़ना है आज। ए खुशबू। हाँ। सुनत हस? बोल। अरे यार, आज ये साड़ी में ना अतना सुंदर लगत हस, अतना सुंदर लगत हस, ऐसे लगथे कि तोला ही देखतेच रहूं। ओहो राजा, मोला तो वइसने नहीं लगत हे, हमेशा की तरह ही नॉर्मल लगत हे, तैं भी ना कुछ। अरे यार, तैं हमेशा जींस अउ टॉप में कॉलेज जात रहेस ना, एकर सेती तोला खुद के खूबसूरती पता नहीं चलत हे। वो खूबसूरती कोन ला पता चलथे जानथस? कोन ला? जो तोर चाहने वाला, जैसे कि मैं। हाँ। अच्छा सुन राजा। हाँ। अरे नहीं, एक बात तो बता दे रही हूँ, लेकिन एक बात बताए बर भुलात हँव। अच्छा, अउ का बात हे? अच्छा सुनत हस बस। हाँ। पता हे राजा, पहले ना राजा हमर घर में दो झन रहिस, हाँ। अच्छा। अब हमर घर तीसरा मेहमान आने वाला है कल। अब धरबे कांदा ला। काबर बताऊं? तिहार मान के सगा होवइया हे गा ए टूरी बर। जब ये टूरी के दूसरा टूरा सन बिहाव होही ना, ते साले टूरा घुलल घुलल के रोही। तहन कहत रहे, मैं का करूं, मैं का करूं। अउ का करबे? बाहर म जाके मउहा ला पियत रहे। अब पता चलही राजा तोला रा। ए खुशबू, खुशबू, ये का बेवड़ा मजाक करत हस तैं मोर साथ? का होगे कथस? अरे यार, कल तोला कोई दूसरा लड़का देखे बर आने वाला हे। अगर तोर शादी काकरो साथ होगे ना, अरे ओए पागल, मैं तो जीते जियत मर जाहूं रे। ओहो पागल, कल कोई लड़का मोला देखे बर आगे अउ मोला शादी करके लेगे, तो तैं का करबे राजा? मोर बिना रह पाबे? नहीं तो। अरे यार, वो बात ला छोड़, मैं तोर बिना रह पाहूं का? एला तो सोच। अच्छा, जब तैं मोर से अतना प्यार करथस, जब मोर से एक पल रह नहीं सकस, त ऐसे बेहुदा मजाक करत काबर हस यार? अरे तोला पता हे ना कि राजा ला ऐसे बेहुदा मजाक बिल्कुल पसंद नहीं हे। अच्छा। हाँ, मैं बजरंग बली हूँ, त मैं चाहा पीथों, बजरंग बली हूँ त। अच्छा, सुनत हस? बजरंग बली चाहा पियत देखे हो? अगर इसलिए मैं तोला बताऊँ ना, तो बहुत ज्यादा खुश हो जाबे। अच्छा, मतलब ये खुशी वाला बात हे? हाँ, खुशी वाला बात हरे। ए खुशबू, जब से बोलेस ना कि खुशी वाला बात हे करके, तो पता हे का बात हे, कैसे बात हे करके ना, अरे सुने बर मोर कान तरसत हे यार, अब जल्दी भी बोल दे। अच्छा सुनबे? हाँ। सुन, हे भगवान, बताऊँ तो बताऊँ, कैसे बताऊँ राजा ला? अगर कि मैं राजा ला बताहूँ, राजा तो गुस्सा नहीं हो जाही ना? अगर कि मैं राजा ला बताहूँ, राजा स्वीकार करही कि नहीं करही? सोच कितना डर लगत हे। अउ राजा भी गुस्से भी। ते कल ले बता ही देथों, एक दिन तो बताना पड़ही ना, जो होना रही सो होही अब। अच्छा सुनत हस बस राजा? हाँ। राजा, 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 मैं प्रेग्नेंट हूँ राजा। बोलो बजरंग बली की जय। सुतो अब जाओ। मैं बजरंग बली नहीं हूँ, वो मैं लजरंग बली हूँ। वो पवन पुत्र त मैं पवन सूत्र हूँ। का कही तेला बताओ। नहीं जानस? कोन बताओ, बताओ। 500 दूँ। नहीं तो मैं नहीं झूठ बोलूँ। 500 दूँ। कदे हे? हाँ, हाँ। तुमन नहीं जानो वो, तुमन लइका लइका मन काला जानहू। मैं बजरंग बली हूँ, तब मैं जानथों भाई। का की जानथों? परमानेंट। परगनेंट? काला कथे रे परगनेंट, परगट हो जाएगी। उसने नहीं कहे नोनी। देख, कइसे, काला परमानेंट कथे बताओ? ये लड़की जोन हे ना, ये लड़का बर परमानेंट खुसरना चाहत हे। ओला कथे परमानेंट, आ तुमन परगनेंट कथा। मैं नहीं जानत त रा पूछन डरी मत। अच्छा, मतलब खुशबू माँ बनने वाली है। अब खुशबू तो मोर सिवा कोनो दूसरा लड़के के बारे में सोच भी नहीं सके। अरे मोर सिवा कोनो दूसरा के बारे में ना, दूसरे के साथ शादी भी नहीं कर सके। और एकर से अच्छा मौका कब मिल सकथे कि मोला अपन बाबूजी के बेइज्जती के बदला में आज जैसा भी हो खुशबू ला अपना से बहुत दूर करके रहूं। और जब मोर से खुशबू दूर हो जाही ना, तो मोर बिना एक पल भी जी नहीं सके। जब रोते बिलखते तड़पते अपन घर में जाही और ओकर घर में जाही ना, तो गोवर्धन साहू ला जब अपन हाल के बारे में बताही ना, तब गोवर्धन साहू ला पता चलही कि बेइज्जती के एहसास होथे का। अरे जब कोनो इंसान के बेइज्जती हो जाथे ना, इंसान मरना पसंद करही, मगर जीना पसंद नहीं करे। गोवर्धन साहू, अब तोला पता चलही कि बेइज्जती के एहसास होथे का। अरे यार, लेकिन मैं खुशबू के पास जाऊं तो जाऊं कइसे? अच्छा, ओकर सामने जाके ऐसे नाटक करूं कि मोला कुछ बात पता नहीं, बिल्कुल मैं अनजान बन के रहूं। चलना चाहिए। खुशबू, ए खुशबू। बोल ना। अरे यार, का बात बोलना चाहथस ना, मोला कुछ भी समझ में नहीं आय। देख, ते हवा की तरह मोर पास आथस, वो कुछ बोलथस, वो झोंका की तरह बहुत दूर चले जाथस। का बोलना चाहथस, मोला कुछ भी समझ में नहीं आय। ओ राजा, मैं इतना जोर से बोले हूँ। चप्पल लान दे हैं। ओहो राजा, मैं इतना जोर से बोले हूँ, अगर कोई भी दूर में रहतिस ना, ते सुन जातिस खुशबू का बोलना चाहथे अउ का बोलत हे कहिके, लेकिन तैं ना राजा रहि रहि के एक ठन बात ला पकड़े हे बस। अरे यार, मैं कोई ज्योतिष थोड़ी ना हूँ, जो तोर मन के बात ला पढ़ लूँ। अरे यार, का बात हे, सीधा साफ साफ बोल ना। अच्छा सुनत हस? हाँ? अगर ये चीज मैं तोला बता दूँ ना राजा, ते बहुत खुश हो जाबे। अउ सुन ना। हाँ? अच्छा, सुनत हस खुशबू? अच्छा, एक बात बता, ते मोर से प्यार करथस? हाँ, दिलो जान से तोर से प्यार करथों। अच्छा, जब मोर से ते अतना प्यार करथस, त बोले बर डर्रावत काबर हस? काबर हिचकिचावत हस? डर्रात नहीं हों राजा, समझ जानते, तोला कैसे बताऊं? अच्छा बाबा, एक काम कर, मोर आंखों में आंखों मिला के देख और हाथ में हाथ देख, बोल दे कि का बात है। अच्छा, सुनबे? सुनाबे। सुनत हस राजा? हाँ। सुन। शाम सवेरे देखूं तुझको, कितना सुंदर रूप है। संग तुम्हारे ठंडी छाया, बाकी दुनिया धूप है। वो गुजरे पल याद आते हैं, पर गीत लबों पे सजते हैं। वो गुजरे पल याद आते हैं, पर गीत लबों पे सजते हैं, पर तुम आ जाते हो सामने, पर तुम आ जाते हो सामने, पर तुम आ जाते हो सामने, पर तुम आ जाते हो सामने। खुशबू, हाँ? अब ना ते एक पल भी बेहिचक से बोल दे कि का बात है, कैसे बात है करके ना, मोला बिंदास बता दे। हाँ, मैं बोलत हँव वो। हाँ? सुनत हस राजा? सुना ना। राजा, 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 मैं तोर बच्चे की माँ बनने वाली हूँ राजा। ए खुशबू! ये का बेहुदा मजाक करत हस मोर साथ? अरे तोला पता ना कि राजा ला ऐसा मजाक बिल्कुल पसंद नहीं खुशबू। अरे बोल दे कि जेन बात बोलत हस, सरासर झूठ है। अरे यार, कितना खुशी के मौका है। अरे तोर रिजल्ट निकलिस, तैं पास हो गेस, अउ मोर रिजल्ट निकलिस, मैं पास हो गेंव। अरे डबल डबल खुशी के मौका है, अउ तैं ये खुशी के मौका ला पल भर में बर्बाद करना चाहत हस। अरे तोला पता है ना कि ऐसे मजाक ये राजा ला बिल्कुल पसंद नहीं। बोल दे खुशबू कि जेन बात बोलत हस, ये सरासर झूठ है, सरासर मजाक है खुशबू। कैसे बात करत हस राजा? ए! तो तेरे दिल राजा ला बताओ तो राजा खुश होथे कहिके, लेकिन कहाँ? उल्टा तो मोर पर गुस्सा होथस यार। अरे का बोलथस राजा? मजाक मजाक करके बोलथस राजा। ये का मजाक है राजा? यही तोर में मैं प्रीत की निशानी। यही ला बोले मा का मजाक अउ का झूठ? वो हम तोर जगह राजा। ए पागल लड़के, जुबान संभाल के बात करता है। का बोले? हाँ, प्रीत के निशानी। अरे वाह खुशबू, का मैं तोर संग दू चार दिन प्यार से बात करेंव, का मैं तोर संग दू चार दिन प्यार से घूमेंव, एकर मतलब ये नहीं कि सीधा सीधा तैं मोर बच्चा के माँ बन जाबे। अरे वो पागल लड़की, जहाँ से मुंह काला करके आस ना, जा, वहीं जाके तैं डूब। और हाँ, आज के बाद ये राजा ला शकल भी मत दिखाबे। ये राजा तोर एक मिनट भी शकल देखना पसंद नहीं करे। मोर नजर के सामने से तैं दूर हो जा, खुशबू, यहाँ से तैं चली जा। ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। अरे, मैं तो तोला कैसे लड़की समझे रहेंव, अउ तैं कैसे लड़की निकल गेस यार। अरे, मैं तोर से कितना प्यार करत रहेंव। अरे, तोर खुशी के खातिर तो ये राजा अपन जान भी दे बर तैयार हे। अगर आज, अरे खुशबू, ये दू चार दिन के मेलजोल में ना, ये दू चार दिन के प्यार में मैं तो अपन पूरा जिंदगी भर के सपना सजो के रख डारे रहेंव। मगर तैं आज मोर सपना ला तोड़ के रख दे। अरे, ऐसे लगथे कि तोला जान से मार दों। अरे, तो नहीं कर सकों ना, काबर कि मैं तोर से सच्चा प्यार करथों खुशबू, सच्चा। तैं मोर प्यार ला समझ ही नहीं सकेस यार। प्यार में क्यों होता है ये? प्यार में क्यों होता है? क्यों किसी को खुशी के बदले खुशी नहीं मिलती? ये का बोलथस राजा? अरे, दो चार दिन करके बोलथस राजा, महीना साल बीतने वाला हे। तोला का पता हे राजा, हर चीज मोला पता हे। अउ तैं मोर ऊपर बार बार गुस्सा होथस राजा। का बोलेस? कि ये राजा, ये राजा तोर ऊपर गुस्सा होथे? अरे खुशबू, अरे सोच के देख, आज तक ये राजा तोर साथ ना कभी ऊंची आवाज में बात नहीं करे। अरे आज तक ये राजा तोर ऊपर कभी चिल्लाय नहीं रहिसे, मगर तैं बोलथस कि मैं तोर ऊपर गुस्सा होथों। अरे खुशबू, तैं सोच के देख। अरे, जेन बात बोलथस ना, ये बात ला सुन के कोई भी इंसान गुस्सा हो सकथे। अउ तैं बोलथस कि मैं तोर ऊपर गुस्सा होथों। अरे खुशबू, अच्छा, तैं ही बता, का मैं तोर पूजा करों, का मैं तोर आरती उतारों? अरे खुशबू, तैं ही बता, करों तो करों का मैं? अरे यार, जेन बात बोलथों राजा, हर बात सच हे राजा, कैसे के नहीं करस मोर से? हमेशा तो मोर से प्यार से बात करथे, लेकिन आज का होगे ते ऐसे करत हे बर? ऐसे का गलती होगे राजा मोर प्यार में, जे तैं मोर साथ ऐसे करत हे बर? ऐसे का गलती होगे राजा मोर प्यार में, जे तैं मोर साथ ऐसे करत हे बर? का बोलेस? तोर प्यार में कमी, गलती तोर से? अरे ओ खुशबू, गलती तोर से नहीं पागल, गलती तो मोर से हे रे, मोर से, कि मैं तोर जैसे लड़की से प्यार करों। अरे गलती तोर से नहीं, गलती तो मोर से हे ना, मोर से, कि मैं तोर जैसे लड़की ला अपन दिल देंव रे, अपन दिल। अब बोलथस कि गलती तोर से हे। अरे का बोलेस? प्यार में कमी। अरे ओ खुशबू, तोर प्यार में कमी नहीं रह गे रे, कमी तो मोर प्यार में रह गे, मोर प्यार में। अरे तोर जैसे अमीर आदमी मन ना, हमर जैसे गरीबी आदमी के मया ला समझ ही नहीं सको रे। अरे तोर जैसे अमीर आदमी मन बर तो हमर जैसे गरीब आदमी के मया खिलौना के समान हे, खिलौना। अरे जैसे कोई छोटे से बच्चा ला कोई बाजार में खिलौना पसंद आ जाथे ना, खिलौना ला खरीदथे, जी भरत ले खिलौना ला खेलथे, अउ जब जी भर जाथे ना, खिलौना ला तोड़ के फेंक देथे। वैसे आज तैं मोर प्यार के साथ करत हस, यही सच हे ना? यही सच्चाई हे ना? नहीं राजा, मैं ऐसा कुछ भी नहीं चाहूँ राजा। अरे यार, बिना मतलब के तो ऐसे मत सोचते हैं। हमेशा हमर खुशी चाहूँ राजा, कभी ऐसे गलत शब्द नहीं सोचे। लेकिन तैं अपन मन में काबर लात हे बस। या तो तोला कोई भड़काए हे राजा, या तो तोला कोई कुछ बोले हे, तभी आकर ऐसे करत हस। अरे यार, मोर साथ ऐसे काबर करत हे बस। का बोलेस कि राजा, राजा काकर भड़काव में एक सब्जी तोर साथ करत हे? अरे ओ मेरी जान, ये राजा आजाद पंछी तरह, आजाद पंछी। जब जाना चाहे अपन मन के जाथे, अउ जब आना चाहे ना अपन मन के आथे। अउ तैं का सोचे रहेस, ये तोर झूठ-मूठ के मगरमच्छ के आंसू ला देख के राजा पिघल जाही करके? अरे ओ खुशबू, ये तो झूठ-मूठ के मगरमच्छ के आंसू ला तोर बाप ला दिखाबे, समझे? मोर पास ये तोर झूठ-मूठ के मगर नाटक नहीं चले। अच्छा, अब तैं मोर से दूर जाना चाहत हस ना, तो जा, मैं आज तोला अपन प्रेम के डोरी से बिल्कुल आजाद करत हूँ। अब तैं बिल्कुल आजाद पंछी तरह जहाँ भी जाना चाहे ना, वहाँ जा सकत हस। मगर एक बात याद रखबे खुशबू, ये राजा आज के बाद तोर लिए हमेशा हमेशा के लिए मर गे, अउ तैं मोर लिए हमेशा हमेशा के लिए मर गे। अउ एक बात तो बिल्कुल अपन मन में बिठा ले खुशबू, भूल जाबे कि तैं कोनो राजा नाम के लड़का से प्यार करेस, अउ मैं भूल जाहूँ कि मैं कोनो खुशबू नाम के लड़की से प्यार करूँ। अब मैं तोर शकल एक मिनट भी देखना नहीं चाहूँ मोर नजर के सामने। नहीं राजा, ऐसे मत। जा, जी ले अपना जिंदगी। गुड बाय। हम तो राजा, ऐसे मत कर यार। अरे यार, रुक जा ना, ऐसे मत कर यार, एक बार तो मोर बात ला सुन ले। दूर तुमसे कैसे रहें? दर्द दिल आबाद रहा, कुछ लेकिन मोर प्यार के नतीजा निकलिस का? सतरंगी रे। संगला। हमेशा मोला बोलस कि तोला अच्छा रखहूँ खुशबू, रानी बना के रखहूँ खुशबू। जब ये 9 बजे से बोले रात हम छोड़ के जात हन। छोड़े बैरी जान के। अरे यार, प्यार तो सब करथे राजा। प्यार निभाना नहीं चाहत। संगला छोड़े बैरी जान के। संगला छोड़े बैरी जान के। सतरंगी रे, संगला छोड़े बैरी जान। कम से कम अपन बच्चा के लिए रुक जा राजा। अरे यार, पूरा पागल बना के तो देख मत जा। बैठे गुनत रहिथों, तोला बनाहूँ कहिथों। बैठे गुनत रहिथों, तोला बनाहूँ कहिथों रे। संगला छोड़े बैरी जान के, संगला छोड़े बैरी जान के, मदरंगी रे, संगला छोड़े बैरी जान के, संगला छोड़े बैरी जान के। अबे, छोड़ ना रे। अरे मोला नीचे तो उतार, कहाँ लेके जाथस तैं? अरे नीचे उतार बोला ना, होथस कोन तैं, मोला कहाँ लेके जाथस यार? अरे नीचे उतार बोलत ना। अबे! तभी तो मैं सोचों कि एकर मजनू, एकर आशिक, एकर दीवाना कहाँ करके हटता है। हमर दूनों झन के बीच के बात ला छुप छुप के सुनत रहिस ना। अरे ओ पागल, आज देख, आज तक ये खुशबू के आंख में ना कभू आंसू नहीं आ रहिस हे, मगर आज सिर्फ तोर वजह से देख, एकर आंख में आंसू आय। एकर कारण सिर्फ तैं हरस, सिर्फ तैं। जा, जा। देख! ध्यान से देख एला, एकर कारण ना सिर्फ तैं हरस, सिर्फ तैं। हाँ, सिर्फ तैं। त मैं ए टूरी ल छुए तक नहीं हों भाई, माँ। अबे पागल, तोला अभी भी मजाक लगथे? मोर डोकी दाई कसम, मैं कुछु नहीं करे हूँ। ए! अबे, आज तक, अरे दिलो जान से प्यार करने वाले खुशबू आज मोर से जुदा हो गे। अरे इतना प्यार करने वाले खुशबू आज मोर से दूर जाए बर तैयार हो गे। अउ तोला अभी भी मजाक लगथे? एकर कारण ना सिर्फ तैं हरस। ते प्यार का सियार का मोला मत बोल भाई। हाँ, देख, अभी मैं मजाक के मूड में नहीं हूँ। आज खुशबू की वजह से ना मोला बहुत ज्यादा गुस्सा है, और जब खुशबू के ऊपर गुस्सा है ना, वो तोर ऊपर उतर सकथे। एकर सेती चुपचाप बोलत हों, तोर भलाई में कि तैं चुपचाप ये रास्ता ला नाप और यहाँ से निकल जा, समझे? खुशबू के सेती दिमाग खराब है। हाँ, और तैं ना एकर ज्यादा रह के मोर दिमाग खराब मत कर। देख भाई। देख, अब बहुत हो गे तोर। तोर दिमाग खराब है ना? मोर दिमाग खराब है। मोर दिमाग खराब है। तोर काबर दिमाग खराब है? तेकर ले अइसे करथन। कैसे करबो? एक एक गिलास पी के आथन। ए! अबे ओए, दारू के नाम मत ले कर, समझे? मैं दारू से सख्त नफरत करता हूँ और दारू पीने वाले से भी, समझे? हैं? अबे ओए, देख, यहाँ से जाना है तो जा, नहीं तो इतना मरई मारहूँ, इतना मरई मारहूँ। मैं नहीं जाऊँ जी, नहीं जाऊँ। काबर जाऊँ जी? साले इतना जिद्दी आदमी, इतना ढिट्ठ आदमी देखे नहीं हूँ मैं। बड़ा प्यार से समझाता हूँ, शायद लइका बुद्धि के साले कमजोर पागल। देख, मैं तोर हाथ जोड़त हूँ यार। हाँ, हाँ। महूँ हाथ जोड़त हूँ। सीताराम मितान। चुप! त साले तोर जैसे खसमुसान हूँ मैं, मितान बना हूँ। मितानिन ला नाचा देखाए बर नहीं लाने। चुप! मितान के बच्चा। देख, मैं तोला प्यार से भाई बोलत हूँ, मान जा और यहाँ से चुपचाप चले जा।